फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। सदक़ल्लाहुल अज़ीम। क़ालल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। मोहब्बत सां ॾाढा दुरूद पाक बा। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यिदिना व मौलाना व मुर्शिदना मुहम्मदिन व आलिहि व सहबिहि अजमईन। अव्वल नाम अल्लाह जो, अव्वल नाम अल्लाह जो है मंज हंडाए। पाए पांदग जिय में डोह नमर बख्शाए। कावड़ उसे कूड़ का पंहिंजी जान बचाए। इश्क़ अरबिया जाम सायर रखीनी निभाए। मिठो नाम मोहम्मद जो रग रग मंजुर लाए। पोइ नांगा तुंहिंजो नाम लिखजे लाहूतिन सां। फरमाए त पढ़ी पाक दुरूद खे तूं मन अंदर मकाए। अथई दुनिया हिक घड़ी यर सुनी वक्त न विञाए। बंदा पियो पर चाए रोई पंहिंजे रब खे। फरमाए त आऊं न गॾियम पिरीअ सां सर चूथी सांझी। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह चई थियस वहमन खावांदी। पुनुअ पेरां दी शलमू निमाणी नसीब थे। बिरादरान मुहतरम व हाज़रीन मजलिस व बुजुर्गान दीन, अल्हम्दुलिल्लाह आराई जे गोठ में ही अजीम शान जलसो कॉन्फ्रेंस पंहिंजे आब ताब सां अल्हम्दुलिल्लाह जारी आहे। हजरत मौलाना मियां तनवीर अहमद साहब, मौलाना रब नवाज साहब, मोहतरम जनाब हाफिज कलीमुल्लाह भुट्टो साहब जन पंहिंजे कावश कोशिशुनि सां अल्हम्दुलिल्लाह ही प्रोग्राम रखरायो आहे जंहिंमें तव्हां सां शिरकत कई आहे। अल्लाह करीम खां दुआ है रब सही तव्हां सां सभिनी जी शिरकत ॿुधण ऐं ॿुधाइण जी बारगाह में मक़बूल मंज़ूर फरमाए। सब चो आमीन आमीन। ही रबीउल अव्वल जो मोहतरम महीनो जंहिंमें फातिमा जे अब्बा जी हसनैन जे नाने जी विलादत बासआदत थी आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयात आखिर में पर अॻियनि ऐं पोयनि जा चो इमाम बणिजी विया।
हज़रत आदम नबी का वठी ईसा रूहुल्लाह ताईं सभिनी नबियनि जा अॻवान ऐं इमाम बणिजी विया। जी अवां ॿुधंदा था अचो इमामुल अंबिया पाण था फरमाइनि अबुल अंबिया जद्दुल अंबिया मुंहिंजो अबू आदम अञा पाणी ऐं मिट्टी जे दरमियान मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी हुयुसि। एडी हस्ती मुझे महबूब मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हर नबी घुरंदो रहियो कहीं का अल्लाह का अब कहीं का अल्लाह का सवाल कंदो रहियो आखिरी नबी सामू जी निस्बत कायम कर रब नबियन जे नबी सामू जी निस्बत कायम कर हर एक नबी घुरंदा रहा। हजरत मूसा कलीमुल्लाह जेड़ो जलीलुल कदर रसूल तूर सीना जबल ते रब करीम सा कचारियो तो करे अर्ज तो करे अल्लाह आखिरी नबी इमामुल अंबिया सामू जी निस्बत जो ऐं नबी साईं पंहिंजे जिंदगी में फरमाईंदा विया लौ कान मूसा हय्यन हाउ हाउ जेकॾहिं मूसा कलीमुल्लाह के मुझो ज़मानो नसीब थे हा जिंदा हुजे हा मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उम्मती थी गुजारे हा। हजरत ईसा रूहुल्लाह जी दुआ कबूल थी। आखिरी ज़माने में ईसा रूहुल्लाह जेको पंहिंजे दौर जो रसूल हो साहिब शरीयत हो साहिब किताब हो ईंदो अची करे पांजी रिसालत शरीयत न पर पाक मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उम्मती थी करे नबी सही जे शरीयत जो निजाम हलाईंदो तो के मां के अल्लाह करीम बेगुरियो मोहम्मद मिठड़े जो चौ उम्मती बनायो आ चौ सुभान अल्लाह। ओ घुरंदा प्याहिर नबी घुरंदा प्याहिर रसूल घुरंदा प्याहिर पैगंबर घुरंदा प्याहिर दुनिया वारो बेली तू त भागन वारो तू त बख्तन वारो मालूम थियो रब करीम घुरण सां भी दींदो आ अल्लाह करीम चौ बे घुरियो भी दींदो आ चौ सुभान अल्लाह। तो मां त कोन घुरियो से रब करीम बे घुरियो पाक महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो चौ उम्मती बनायो अजमत रब करीम नबी सही जे निस्बत सा कुरान पाक में बयान फरमाया कुंतुम खैर उम्मतिन कुंतुम खैर उम्मतिन कुंतुम खैर उम्मतिन हे सही बेहतरीन उम्मता हे सही भलारी उम्मता हे सही सुवारी उम्मता हे सही बख्तन वारी उम्मता हे सही भागन वारी उम्मता आओ रब करीम अगियो भी उम्मतू गुजरी वियो ओ अल्लाह करीम उनके खैर उम्मत जो लक़ब न दिनुई बेहतरीन उम्मत जो लक़ब न दिनुई दुनिया वारो रब करीम पियो फरमाइंदो आ अल्लाह सही पियो फरमाइंदो आ मुंहिंजो पाक मोहम्मद करीम सभिनी नबियन में बेहतरीन भलारो नबिया शान ऐं अज़मत वारो नबिया हे जेका उम्मताना इन जी निस्बत इमामुल अंबिया सां जुड़ी आ मुंहिंजो नबी सभिनी नबियन में भलो मुंहिंजे नबी सही जी उम्मत भी सभिनी उम्मतुन में चौ भली उम्मता आओ नबी सही जी निस्बत मुंहिंजा बाबा मथे आ नबी सही जी निस्बत तमाम मथे आ नबी सही मक्की जे मक्के जी धरती ते ईंदो आ मक्को मुकर्रमा बणजी वेंदो आ नबी सही मदीने जी धरती ते ईंदो आ मदीनो मुनव्वरा बणजी वेंदो आ नबी सही सा सहाबा जो बच्चो अबू बकर पांजी निस्बत कायम कंदो आ सिद्दीक़ अकबर बणजी वेंदो आ नबी सही जी निस्बत मथे आ आओ दुनिया वारो अजीम नबी अजीम हस्ती आ आओ खत्ताब जो बच्चो उमर नबी सही सा पांजी निस्बत
निस्बत कायम कंदो आ फारूक आज़म बणिजी वेंदो आ अफ़ान जो बचड़ो उस्मान पंहिंजी निस्बत नबी साईं सां कायम कंदो आ ज़ुन्नुरैन बणिजी वेंदो आ ओ दुनिया वारो नबी साईं जो भाउ नबी साईं जो सौट नबी साईं जो रिश्तेदार हज़रत अली शेर जली हक जो वली फातिह खैबर कातिल अनसर महबूब साईं जो बिरादर फातिमा जो शोहर हसनैन जो पिदर सफदर नर शेर बबर अली पंहिंजी निस्बत नबी साईं सां कायम कंदो आ इमामुल अंबिया सां कायम फरमाईंदो आ हज़रत अली शेर खुदा बणिजी वेंदो आ मुर्तज़ा बणिजी वेंदो आ आओ मुजतबा बणिजी वेंदो आ हेॾे तवज्जो कर मुख़्तसर टाइम में घणी तकरीर करण जी ज़रूरत न आहे मुंहिंजी क़यादत वेठी आ मुंहिंजा वॾड़ा वेठा आहिनि जमीयत उलमा इस्लाम जा रहबरो रहनुमा वेठा आहिनि आओ हज़रत बिलाल सैया आहे त ग़ुलाम पंहिंजे मुल्क खां विकामबो ईंदो आ हज़रत बिलाल साईं मक्की जे मक्के जी धरती ते आयो आ हज़रत बिलाल साईं पंहिंजी निस्बत नबी साईं सां कायम कई आ इमामुल अंबिया सां दिलबर नबी रहबर नबी सरवर नबी आका नबी मुर्शिद नबी आमना जो लाल नबी हज़रत अब्दुल्ला जो बाल नबी महबूब रब्बुल जलाल नबी सां बिलाल साईं शक्ल शबाहत जो तसादुड़ो आ सावरणो आ ओ दुनिया वारो बिलाल साईं अल्लाह करीम वट अॻिजी वियो आ रब करीम वट अॻिजी वियो आ निस्बत जो नबी साईं सां कायम कई थई बिलाल साईं मक्के जी धरती ते उथियो आ तहज्जुद जी आज़ान जे लाइ ईंदो पियो आ बिलाल साईं असुर जो टाइम आ मस्जिद ॾे ईंदो पियो आ मस्जिद ॾे अचण मक्के जी धरती ते बिलाल साईं जो चो अर्शन ते अल्लाह करीम खे वणी वियो आ तू तो मस्जिद में न ईंदो आ नमाज ते न ईंदो आ छो तो मस्जिद में विछू वेठा आहिनि मस्जिद में नांग वेठा आहिनि ओ दुनिया वारो मस्जिद में ईंदे आओ नमाज कायम कंदे सजदो कायम कंदे रब साईं जी बंदगी कंदे अल्लाह जी इबादत कंदे इबादत करण तो जो कम आ तो जा गुनाह माफ करे जन्नत जो वारिस बनाइण चो अल्लाह करीम हज़रत बिलाल साईं जो मस्जिद ते अचण अर्शन ते अल्लाह खे वणी वियो नमाज ते अचण अल्लाह खे वणी वियो एॾो रुतबो बिलाल साईं जो थी वियो बिलाल साईं घुमे त मक्के जूं गिचूं तो बिलाल साईं जे जुती जो आवाज़ रब करीम इमामुल अंबिया खे चो जन्नत में पियो गुज़राईंदो आ नबी साईं जी रहमत नबी साईं जी रहमत जो हिस्सो जो सभिनी खे मिली वियो अबू बकर साईं भी वठी वियो रहमत जो हिस्सो उमर साईं भी वठी वियो रहमत जो हिस्सो उस्मान साईं भी वठी वियो रहमत जो हिस्सो अली साईं भी वठी वियो रहमत जो हिस्सो आओ बिलाल साईं भी वठी वियो रहमत जो हिस्सो सहाबा किराम वठी विया रहमत जो हिस्सो हे उम्मत भी वठी वई रहमत जो हिस्सो आखिरी अर्ज कंदो हला नबी साईं जी रहमत बेपाया है बेशुमारा न अल्लाह साईं जे रहमत जो ठिकाणो आ न मोहम्मद करीम साईं जे रहमत जो ठिकाणो आ वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन रब साईं तो फरमाए मुंहिंजो पाक मोहम्मद करीम सरापा रहमत अबा सुभान अल्लाह न था चओ मन मुंहिंजी ॻाल्हि नथी वणे अबा ॻाल्हि नथी वणे न या त वरी नाराज़ वेठा हो हाँ बा नाराज़गी त नाहे पक हथ मथे कयो भला जेके नाराज़ वेठा हो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बस आखिरी अर्ज़ बस दग साईं दा प्या है
हिकिड़ो मेरड़ो छोकरो बीठो आ नबी साईं जी रहमत थो ॿुधायां गम ज़दा बीठो आ गमगीन बीठो आ उन जे गम नबी साईं जी रहमत खे छिकियो नबी साईं यतीम दे लड़ी विया गरीब दे लड़ी विया रब साईं तोखे माखे भी तौफीक अता फरमाए त गरीब जे मथे ते दस्ते शफ़क़त रखूं यतीम जी सार लहूं अज त बाबा दुनिया ज़ालिम लगी पईया हाओ बेवा औरत ते भी ज़ुल्मा माल मिलकत खाई विया ॾाइण माण्हू यतीम छोकरे ते भी ज़ुल्मा हे लावारिस आहिनि जो कोई नाए ज़ुल्म करे मिलकत खाई विया माण्हू न्याणी जो हिस्सो खाजियो वेठो आ नबी साईं तो हुक्म फरमायो नबी साईं तो हुक्म फरमायो न्याणी खे पंहिंजो हिस्सो ॾियो धीअ खे पंहिंजो हिस्सो ॾियो भेण खे पंहिंजो हिस्सो ॾियो आओ बात भावा पर हेरा कास अबू पंहिंजे धीउ जो भी हिस्सो खाई भाव भी हिस्सो खाई यतीम जी मिलकती हड़प करे विया ओघराई न ॾिनाऊं मर्द ख़बर पवे आओ उते तोला तुरंदा नबी साईं गरीब दे लड़ी आयो मिस्कीन दे लड़ी आयो यतीम दे लड़ी आयो ओ अब्बा हे सबे खुशी में न प्या मापिन तुझे अखियुनि में छो पाणी आ ओ अब्बा तू छो बेरड़ो आ ओ अब्बा तुझा कपड़ा छो बेरड़ा आहिनि ओ अब्बा तुझा कपड़ा छो फाटल आहिनि ओ अब्बा तोखे पेरनि में जुती छो नाहे ओ अब्बा तुझो मथो छो ढकियल नाहे ओ अब्बा हो रांद रूंद था कनि अब्बा तू रोवण में पूरो आ आओ नबी साईं जो पुछा फरमाई पुछा करण ते गरीबड़े जो दुख सवायो थी यतीम जो दुख सवायो थी रोई करे चवंदो आ साईं मां त गरीब हां मां त मिस्कीन हां हिन दुनिया ते मुंहिंजो वारस कोन्हे केर मांखे कपड़ा वठी ॾे केर कपड़ा धोई ॾे केर मुंहिंजी सार संभाल लहे ओ साईं मुंहिंजो अबो भी नथी साईं मुंहिंजी अम्मा भी नथी ओ साईं मुंहिंजी भेण भी नथी ओ साईं मुंहिंजा भाइर भी नथी रब्बे काबा जो कसम आ नबी साईं जे अखियुनि में पाणी अची वियो छो न अचे क़ुरान पाक पियो फरमाईंदो आ वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीना रऊफुर रहीम नबी साईं जे अखियुनि में पाणी अची वियो ओ अबा हल त तोखे पंहिंजे घर अची हला तोखे पंहिंजी अम्मा ॾेखारियां तोखे पंहिंजो अबो ॾेखारियां तोखे पंहिंजी भेण ॾेखारियां दिलगीर नथी दिल शिकस्ता नथी तोखे पंहिंजा हालत ॿाहिरि ॾेखारियां तोखे नवां कपड़ा वठी ॾियां तोखे तड़ करायूं तोखे ख़र्ची भी ॾियूं ओ अबा जे खिली पे असांजे लाइ जन्नत जा दर खुली पवंदा नबी साईं गरीबड़े खे वठी ईंदा आहिनि आओ अची करे फरमाईंदा आहिनि आयशा हे ॾिस त केरु आयो आहे चई साईं हे त को गरीबड़ो आहे लावारिस पियो लॻंदो आहे आओ सम्झां थी हिन जो दुनिया में कोई न आहे आयशा हिन जी अम्मा थी ॾेखार आयशा हिन जी ख़िदमत करे ॾेखार आयशा इनके सिंगार कराए ॾेखार ओ आयशा इनके खर्ची त ॾे आयशा इनके तड़ त कराए आयशा इनके कपड़ा त ॾे ओ आयशा मोहम्मद करीम चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चवाए तू अज जे ही गरीबड़ो खिली पियो आयशा जन्नत जा दरवाजा रब खोले छॾींदी जी जल आयशा तड़ कराईंदी आ अम्मा बणजी वई आ
कुरान पाक पियो फरमाईंदो आ अन्नबियु औला बिल मुमिनीना मिन अनफुसिहिम व अज़वाजुहु उम्महातुहुम। नबी सही मोमिनन जो रूहानी अबो आ जेके नबी सही जो घरवारियूं आहिनि चओ मोमिनन जो रूहानी अमरियूं। अम्मा आयशा सिद्दीका अम्मा बणजी ॾेखारींदी पई आ जेमल नंढड़ो तैयार थियो अर्ज़ कंदी आ नबियन जा नबी ओ फातिमा जा अब्बा ओ हसनैन जा नाना ए नंढड़ो त खुश थियो थी साईं तोजे हवाले थी गया। नबी सही वरतियूं ईंदा आहिनि ओ अब्बा साॻो ई मैदान साॻई छोकिरा बीठा आहिनि हैरान थी विया हिन ग़रीब के ॾिसी करे ग़रीब ॾे वटि गॾु थी विया। अॼु उनजो हथ नबी जे हथ में आ उनजी आंगुर नबी सही जे हथ में आ गॾु थी विया। ख़ैर थी हाणे त चरकंदो पियो आ सोणो थो लॻे ख़ुशी में मां पई नथो। ख़ैर थी जे हाणे मुंहिंजो शान तव्हां खां मथे आ मां तव्हां खां मथे आ मुंहिंजी ख़ुशी मथे आ मुंहिंजा भाग मथे मुंहिंजी किस्मत मथे आ मुंहिंजो बख़्त मथे आ मुंहिंजी अज़मत मथे आ मुंहिंजो शान मथे आ मुंहिंजो रुतबो मथे आ मुंहिंजो दर्जो मथे आ। आओ अबे मोहम्मद करीम जेड़ो अचो काबुल कयो तो त ॾेखारियो मुंहिंजी अम्मा आयशा जहिड़ी अम्मा त ॾेखारियो मुंहिंजी भेण फातिमा जहिड़ी भेण त ॾेखारियो मुंहिंजे भाउ हसनैन जहिड़ा भाइर त ॾेखारियो। चओ सुभान अल्लाह। वरी कावड़ जी वियो न अबा वरी नाराज़ थी मुंहिंजा भाग भला आहे ये यतीम जी सार लधी अबा कहे तू त नथो लहे तू राकास बणियो वेठो लावारिसा वठ मुंहिंजी मिल्कियत खा तुझे पेट खे का कब्र जी मिट्टी भरे बाकी बा यो पेट ना है बेटा पेट भी भरजी वेंदो तो जो पेट न भरबो। राहे वफा में बढ़ता जा कुर्ब के जीने चढ़ता जा शौक से हर दम पढ़ता जा चौ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। जो वो चाहे सोई हो दुख में उसके आगे रो मिन्नत करता मन फैला चौ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हुक्म उसी का उसका राज हम सब हैं उसके मोहताज हो कोई शाह के कोई गदा चौ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। झूठी दुनिया से मुंह मोड़ रब से अपना रिश्ता जोड़ कोई नहीं है उसके सिवा चौ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। गौर से सुन मेरे भाई शिरक है दोज़ख की खाई दरवाजा है जन्नत का चौ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। गैरों से तू मांग नबी का कोई नहीं है रे उसका शरीक पिन्या दर न पिन मता पिन दे पूरी न पवे ना उन्हीं जोगिन जेको दातर सारे देह जो छोवनी छाखो बेली बिहंदो आही बियन जो वठ कंजक करीम जी जग जो आली सो सुखो रहंदो हो चौजन जो इश्क अल्लाह सा जे बाए जोगी थिया तरली खणी मरुल्ला
वेड़े वेह वजूद सी एकड़ाई संदोल आशिक अब्दुल लतीफ चए तू आही पाण अमुलड़े छोथो पिनी पे नागन का जे बाए जोगी थिया त कहकल में संदीकार पूरो रहो पजन सी आया तीन तार मना रमजान शरीफ जा रोजा सेई धागा धार जय मेरा सुजानी रब जो फरमाए महकुम थी जन मस्जिद जो दायम झलियो दर उन जी आशिक अब्दुल लतीफ चए यार पुष्टि पैगंबर सेई मुर्गन मरजन जो इश्क अल्लाह सा कख सड़े पन सड़े सुने सड़े साओ गाओ साड़ी जन अल्लाह तौ ना चेतन की गैरों से तू मांग नबी का कोई नहीं है रे उसका शरीक तू मंगता है वो दाता चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गीलानी क्या डरना है आखिर एक दिन मरना है अब मरबो या न सिजलही सांजी जो बेली पखन खोड़ा पक कन मेरा माणक मोती बेली कन मेरा कक हितो वया थी लख ओडो मोटा की लगी वारिस बदंदई वात खे जी चिके बद जे फट मथो प्या कंदा मंझंद थी वई मैयत खे यर कयो झट झट पोए सुवारे सिधो कंदई बेली पोए खणी हलंदई खट आशिक अब्दुल लतीफ चए मथो वराए लट पोयो वरसो वंदी दैवात ते पखन पोखी पोख पर पाण होया परदेसी लगी एड़ी हीर जो पकल पोखी छदे हल्याया न झूनी थी जमीन ओ अबा न झूनो थियो सिज बनी मथा बिच ये हारी दड़ी हल्याया हीलानी क्या डरना है आखिर एक दिन मरना है खुल के ये पैगाम सुना चौला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जो मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिंदगी बाकी बाकी व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।